एती प्रधानमंत्री आवास योजना के विषय ला लेके मुख्यमंत्री भूपेश बघेल हा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला लिखिन चिट्ठी। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री नरेंद्र मोदी ला चिट्ठी लिख के छत्तीसगढ़ म प्रधानमंत्री आवास योजना के बाकी लक्ष्य ला पूरा करे बर केंद्र सरकार से बजट के मांग करे हे। केंद्र सरकार ला लिखे चिट्ठी में मुख्यमंत्री ह कहिन हे कि प्रतीक्षा सूची में जउन करीबन 7 लाख हितग्राही मन के नाम छूट गे हवय, जेमन ला मकान मिलना बाकी हे, ओखर लक्ष्य ला केंद्र सरकार यदि मंजूरी कर देथे, तो अवइया दिन म ये 7 लाख मन बर मकान बनाए के प्रयास शुरू कर दे जाही। संगे संग आवास प्लस योजना के करीबन 8,20,000 परिवार मन बर घलो प्रधानमंत्री आवास बनाए बर बजट के मांग करे हें। बता देन कि प्रधानमंत्री आवास योजना बर छत्तीसगढ़ सरकार ल अब तक के राज्य के हिस्सा के करीबन 90% राशि जारी करे जा चुके हे। 2 साल पहिली कोरोना के सेती केंद्र सरकार के प्रधानमंत्री आवास योजना में छत्तीसगढ़ ह उतना मकान के निर्माण नइ करवा पाए रिहिस हे, जितना के लक्ष्य में रिहिस हे। इही पाए के केंद्र सरकार ह करीबन 7,82,000 मकान के लक्ष्य ला वापस ले लिहिस हे। राज्य सरकार के कहना हे कि वर्ष 2023-24 के बजट में प्रधानमंत्री आवास योजना के बचे हुए मकान ला बनाए बर राज्य सरकार ह 3238 करोड़ रुपया के बजट में प्रावधान करे हे। ये पैसा से बचे हुए हितग्राही मन बर मकान के निर्माण करे जा सकत हे। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।